जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल राजरानी सीजी ब्लॉग में। कैसे हो आप मन? आशा करत हूँ संगवारी हो स्वस्थ मस्त हो, एकदम बढ़िया हो। मैं भी एकदम मस्त हूँ, बढ़िया हूँ, हैप्पी हूँ, खुश हूँ, घूमत हूँ। वाह, हाँ आजा। तो आज हमर पूरी ट्रिप के चौथा दिन है। हाँ। चौथा दिन है और आज हमन शाम तक, हमर 7 बजे ट्रेन भी है संगवारी, आज दिन भर घूमबो, फिर शाम को ट्रेन। पति देव रेडी हो चुके हैं, वंदना भी रेडी हो चुके हैं, मैं भी रेडी हो चुके हूँ, है ना? तो बने रहो ब्लॉग में कंटिन्यू, आप मन ला ब्लॉग देखे बर मजा आही। वीडियो हो सकही तो एक आध दिन थोड़ा लेट आही संगवारी, काबर कि हमन यहाँ भी घूमे फिरे में व्यस्त हन, बिजी हन, एंजॉय करत हन, तो एडिटिंग के टाइम नहीं मिल पाथे। तो आप मन ह देखहू, इंतजार करहू और बहुत सारा लाइक कमेंट शेयर कर दू। बने रहो ब्लॉग में। तहूँ कुछ बोल दे संगवारी मन ला। जय जोहार संगवारी हो। बिकट मजा आत हे, लेकिन अब का करबे, दिन खतम हो गए। अब जाबो आज शाम के हमन रिटर्न हो जाबो घर के लिए, लेकिन बहुत बेहतरीन मजा आत रहिस हे। संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं सी बीच में। ये देखो, ऊँट में बैठबो, ऊँट में, ऊँट में, ऊँट में बैठबो संगवारी हो। ऐसे, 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 ऐसे हो गया। फुल एंजॉय करेन हमन हर चीज, बहुत मजा आइस हे। अरे वाह। बोटिंग करेन, नाव में बैठे हन, घोड़ा में बैठे हन, ऊँट में बैठबो, सब चीज एंजॉय में ना जी। संगवारी हो, हमर खुशबू दीदी ऊँट के सवारी करत हे, ती फोटोग्राफर, कैमरा मैन ह क्लिक करत हे फोटोज। अभी हमरो मन के साथ, हमू मन ह, मतलब, ऊँट के सवारी करबो। चलो, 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 चल। सीधा उधर, सीधा। गूगल पे होथे का? गूगल पे होथे? हैं? संगवारी हो, अभी दोपहर के बजत रहिस 12 या 1। हमन आज सुबह फिर से आए रहेन समुद्र में नहाए बर। बहुत ज़्यादा एंजॉय करेन, बहुत ही ज़्यादा, लेकिन मैं वीडियो शूट नहीं कर पाहूँ संगवारी हो, काबर कि मैं कैमरा लेके नहीं आए रहूँ और कैमरा ला धर के आ जबे बीच में तो फिर ओला रखे के दिक्कत हो जाथे। या तो एंजॉय ही कर सकथस या फिर वीडियो शूट ही कर सकथस, दोनों में से एक कर सकथस संगवारी, दोनों नहीं हो पाए तो फिर मैं एंजॉय करना सही समझे हूँ। पूरा रियल में वो चीज़ ला फील करे हूँ, मजा करे हूँ, मस्ती करे हूँ, लेकिन वीडियो ला कैद नहीं कर पाहूँ, कैप्चर नहीं कर पाहूँ, आप मन तक शेयर नहीं कर पाहूँ। वो चीज़ ला बहुत खली संगवारी हो, लेकिन का करबे, कोई भी एक चीज़ राम और माया दोनों नहीं मिले कथे, तइसने होगे। मोला एंजॉय करना सही लगिस हे। तो चलो आप मन वीडियो के आगे में चलो म्यूजिक के साथ। संगवारी हो, हमन सैर करके आ गेन एक बार। और सुबह के जो वीडियो हवे ना, ओमा सबसे ज़्यादा पछतावा ये बात के होइस कि छवि ना बहुत ज़्यादा एंजॉय करिस समुद्र में, बहुत खुश रहिस हे, तो ओकर वीडियो ला मैं कैद नहीं कर पाहूँ। ये जग के बहुत पछतावा होइस संगवारी, काबर कि वो छोटे, ओला कुछ याद नहीं रही, हमला तो याद भी रही, वो बड़े होतिस तो देखतिस और एंजॉय करतिस अपन वीडियोस ला। तो चलो वीडियो के मजा लवा आगे। संगवारी हो, हमन ऊँट ले उतर गए, बहुत मजा आइस हे। अभी वैशाली और रेशमा के बारी है, है ना? तो बने रहो ब्लॉग। अरे वैशाली गजब, कहाँ जात हस? कौन गाँव जात हस? राजस्थान जात हस का? राजस्थान। ले ठीक है, आओ घूम के, घूम के आओ, घूम के आराम से। एती समुद्र देखो संगवारी, कितना खूबसूरत व्यू है। संगवारी हो, वैशाली मन ओ दे आवत हे। चलो आप मन ला दिखाथों, वैशाली और रेशमा दोनों बैठे हे, मन बैठे हे जगह, है ना? हाँ, हमन इसी हन। वरना इतना सुंदर काली माता बने हे करा, संगवारी हो देख सकथो। जय माँ काली, जय माँ काली। चलो, चलो। गन्ना रस संगवारी हो, बहुत ज्यादा एकदम गर्मी लाग गे। वही हरे गा। अब बाकी मन वहू मन पिया सब कोई ह। फैमिली सब कोई गन्ना रस पिए हन संगवारी हो भैया करा, मजा आ गे, फुल ठंडा ठंडा। अभी हमन चलत हन आगे दर्शन करे बर, बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, अभी हमन जात हन बेड़ी हनुमान मंदिर दर्शन करे बर भगवान हनुमान के। देखो, खुशबू दीदी, मैं, वंदना और जीजू भी है। चलो आप मन ला अंदर से दिखाथों, और कैमरा अलाउ होही तभे आप मन ला दर्शन करवा सकथों संगवारी हो, नहीं तो फिर नहीं। ये देखो हमर रिंकी दीदी है, कितना स्मार्ट दिखत हे। कौन कही एकर दू झन लइका हे बड़े बड़े कहिके। कितना पढ़ के बड़े हे? संगवारी हो, एकर बेटी हा, ये हवे एक झन, का नाम? ये दे प्राची हा, पेंटिंग में ना फर्स्ट आए पूरा छत्तीसगढ़ में, है ना, 50,000 इनामी मिलिस हे, दिल्ली घूमे के मौका 10 दिन के लिए। कैसे लागिस तोला? बहुत मजा आइस। बहुत। बेचारी बतात रहिस हे, जब नाम अनाउंस होत रहिस, त सोचत रहिस कि सबके नाम आवत हे, मोर काबर नहीं आत। पूरा 10 झन, मतलब फर्स्ट से लेकर 10 तक, त लास्ट टाइम, सबसे लास्ट में एकर नाम आइस, काबर कि फर्स्ट आए रहिस, 50,000 इनाम मिले ओला। बहुत खुशी होइस होही ना ओला। अतना कम उम्र में 50,000 इनाम मिलना कोई आम बात नोहे संगवारी हो, है ना? तो चलो आप मन बने रहो वीडियो में। संगवारी हो, तो हमन मन के दर्शन हो गए भगवान हनुमान के, लेकिन मैं अंदर वीडियो नहीं बनाहूँ, अलाउ नहीं है कैमरा। तो यहाँ पास हमर दीदी कुछ शॉपिंग करा, का करी देखो। तो चलो बने रहो, कंटिन्यू। संगवारी हो, अभी हमन चलत हन जगन्नाथ मंदिर की ओर। आज लास्ट डे हरे, तो आजो दर्शन कर लेथन। अउ कहीं बाहर तो घूमे नहीं जा सकन, जैसे कि नीलगिरी पर्वत, दो जगह बचे रहिस, लेकिन टाइम नहीं है। शाम को 7 बजे ट्रेन है, तो नहीं जा। मतलब मंदिर ला बाहर से भी दिखाहूँ, अंदर से नहीं दिखा सकों, कैमरा अलाउड नहीं है संगवारी हो। अउ खुशबू दीदी देखो, खुशबू दीदी। संगवारी हो, हमन ना ओ दिन रात में गे रहेन, तो आज दिन में देखबो। और ये मोर पूरी ट्रिप के, मतलब, मैं दूसरा बार पुरी आ हूँ। अच्छा। मतलब भगवान मोला जगन्नाथ दूसरा बार बुला हे अउ बोलथे कि तीसरा बार अउ बुला लेती। हाँ। है नी? अउ रेशमा, ये वंदना, है ना, अवध वैशाली भी है। जीजू ल देखो, पैर दर्द करत जीजू ह के कामा बैठ गए हवे। ये ते लइका मन तको बैठत हवे, है ना, एंजॉय करत हे। रोड में आ चुके हैं ना मन, देखो कितना भीड़ है, मेला जैसे संगवारी हो। वंदना ला सब तरफ दुकान ही दुकान सजे हुए हैं सुंदर से, एक से एक। हमन देखत देखत आवत हन। ओ दे आवत बाकी मन ह, आप मन ला दिखत कि ओ दे पति देव हाथ मारत हे। संगवारी हो, अभी शाम के बज चुके हैं 5:30 और बहुत ज़्यादा हड़बड़ हड़बड़ रहिस हे, जल्दबाजी रहिस, तो मैं वीडियो शूट नहीं कर पाहूँ ज़्यादा, थोड़ा बहुत ही करे हूँ। और अभी हमर चेकआउट होवत होटल से, देख सकते हो पूरा बैग वैग बाहर आ चुके हैं। हमर ट्रेन है 7 बजे और अभी 5:30 हो चुके हैं, तो हमन स्टेशन तक पहुँचा तो वो दे रुका त अगोरा टाइम हो जाही। तो चलो अब घर वापस जाए के दिन आगे संगवारी हो, 3 दिन जैसे बीत के पता नहीं आवेला। देखो ने लइका कैसे मस्ती करत हे, ब्लॉग में कंटिन्यू बने रहो। और ये मन खेलत हे ये। तो हमन पहुंच चुके हैं स्टेशन में। अभी हमर वापसी के ट्रेन आ चुके हैं। ये रहे ट्रेन। अब हमन सुबह पहुंच जाबो 11 बजे अपन, मतलब सुबह हमन 11 बजे पहुंचबो रायपुर। और आज के जो दिनचर्या रहिस हे बहुत ज़्यादा जल्दबाजी हड़बड़ी में रहिस हे, मैं बहुत कम वीडियो शूट कर पाहूँ, इतना भागा दौड़ी से होइस आज के दिन ह। अउ एकदम हड़बड़ी में हमन स्टेशन पहुँचे हैं ना, अभी जा कुछ देर बाद हमर रेल छूटही। ब्लॉग में बने रहो कंटिन्यू, मिलथन। संगवारी हो, तो हमर ट्रेन छूट गए। देखो सब झन बैठे हैं करा, है ना, ये तो ऊपर में बैठे हैं। हाँ चल दिखा तो तुम नहीं, हाँ दिखा तो कावा कैमरा। ऐसे भी बैठे हैं वे। तो चलो बने रहो ब्लॉग में, मिलबो बाद में आप मन करा। टाटा टाटा। एक सेरेलेक खा रही है, सेरेलेक, छोड़ो, सेरेलेक, टाटा। वो रात के 10 बज चुके हैं, मेरे खाना पीना खा के सब कोई सो जाही अपन अपन जगह में। अरे हो, अभी रात के हमन ट्रेन बैठे रहेन, अभी बिहनिया के बज चुके हैं 8 और सब कोई उठ के देख सको फ्रेश, सब कोई उठ के बैठ चुके हैं, है ना। और जीजू हो प्रसाद ला निकालत हवे। प्रसाद ला अपन अपन घर ले जाए बर देवत हे। तो दे प्रसाद दे रिस पंडित जी ह मंदिर में, उही हरे असली प्रसाद संगवारी हो। अउ एती मोर मयारू रात भर जागे हे, ते बेचारा अभी एकदम सुस्त हो गए हे, है ना वैशाली? वैशाली, षष्ठी, षष्ठी माता। अउ बाकी सब कोई हे, मैं एती बैठे हों संगवारी हो, मिलथन थोड़ा देर बाद, एडजस्टमेंट करके। सब बिजी हे, व्यस्त हे। आज हमन सब कोई अपन अपन घर जात हन, 11, 11:30 बजे तक ट्रेन हमर रायपुर में उतरही। संगवारी हो, रात भर सफर करे के बाद सुबह के बज चुके हे 11, और अभी हमन हा कुछ देर बाद रायपुर पहुंच जाबो, है ना? सब कोई बैठे हे दे, और खुशबू दीदी मन महासमुंद पहुंच गए। बहुत मार खाबे ते। मजा आइसे? 4 दिन के ट्रिप, बहुत मजा आइसे। तो चलो। जाए के मन नहीं लागत, तब मजबूरी में घर जावत हन, संगवारी हो। तो ठीक है, एती देखो, एमन बैठे हे। मिलथन, चलो। तो चलो, मिलथन थोड़ा देर बाद। टाटा। हो, हमर ट्रेन से उतर चुके हन, एकर सब कोई इकट्ठा होय हन, है ना, एदे बैठे हवे। रुद्राक्ष बाबू सो चुके हे, क्यूट से बहुत मस्ती करिस हे। अब एक झन ह रेशमा बिजी हे। अच्छा, अभी देखो ना, ओए लड्डू, सबसे ज्यादा मजा तो ही करे हे लइका, हर जगह मजा, समुद्र में मजा, रेती में मजा, रेल में मजा, सबसे ज्यादा एंजॉय करे। ए बच्चा, मजा आया? कई एंजॉय करे हे, एकदम खुश। अले, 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 उधर नहीं जाते बच्चा। ओकर पापा ल देखो, बेचारा कैसे दिखत हे। अउ बड़े पापा ल देखो। अउ ए दे सब कोई हवे, रिंकी दीदी। ए दे। ना बन जा मोरे रानी, हाँ, बन जा मोरे दिल के रानी। कैसे? धर्मेंद्र के लइका ते हा, रेशमा के लइका ते हा, बिरगांव के रहइया ते हा, आ जानी। हो, यहाँ से सबके रास्ता अलग अलग होथे, सब कोई अपन अपन घर जाही, हमन अपन घर जाबो, दीदी मन अपन घर जाही, रेशमा मन अपन घर जाही, तो सब कोई एक दूसरा ल टाटा करत हवे। छवि बाय, छवि बाय, छवि बाय, बाय लड्डू, मेरी गुड़िया, टाटा। ए छोड़े बर जात दीदी मन ला, बाय, मया दया राखे रह। टाटा, टाटा कर दिस संगवारी हो, चल दिस ओमन ह। हमन बस रेशमा अउ मैं रुके हन, अब हमन भी जाबो। बाय बेटा। बैग धर के रेंगे, कतका शौक के अपन मम्मी के बैग ला मांगत हे। नी देवा, देख ना। ओ, अबू के कतका मजा आइस, अब रेंगी हो खींचत खींचत। इतना नौटंकी मारथे नी, ये बैग ला लेगा तो खींचत खींचत। बाय, बाय। कहाँ जाएगी? बहुत नौटंकी लइका। वहा दे। अरे भरत मिलन होवत संगवारी हो, भरत बिछड़न होवत हे, अभी जावत हे। रेशमा मन अपन घर जाही, अब हमन अपन घर जाबो। पूछू, आ जा बेटा। संगवारी हो, तो हमन भी पहुंच चुके हन घर। शाम के बज चुके हे 5। सबसे लास्ट में हमी मन घर पहुंचे हन। सब कोई खा पी के आराम से सो गे रिहिस अपन घर में, त हमन अभी घर पहुंचत हन, काबर कि हमर घर थोड़ा से दूर में हे ना, इही कारण से पूरा 24 घंटा लग गे हमन ला। शाम के 5, 5:30 के निकले रहेन पुरी से, अउ 5 बजे ही अपन गांव पहुंचे हवन। तो अभी ही जस्ट आए हन हमन घर, और यहाँ पास परमनी और दादी ह आरती करत हमर मन के। माँ ह नइ रिहिस हे, रायपुर गे रिहिस अपन ड्यूटी से, और पापा गे रिहिस अपन काम से। और सूर्यांश ल देखो टीका लगात होय में बहुत ज़्यादा खुश हो गे रिहिस सूर्यांश ह। तो कुछ दिन बाद हमन ला देखिस त बहुत ज़्यादा ही खुश हो गे रिहिस हे। तो दादी ला मैं प्रणाम करत हूँ। और बस दादी अउ परमनी रिहिस हे घर में, माँ मन ह बाद में आइस हवे शाम को, थोड़ा से हमर मन के आए के बाद। अभी छोटू भैया आरती करत हे, तो चलो अपन वीडियो के में। मोर भाई अउ भौजी आगे के टीका लगावत हे। देखा तो लगे, देखो लगे। एला देखा गे। ए बाबू। हो गया। संगवारी हो, हमर 4 दिन के ये पूरी ट्रिप में आप मन कतना एंजॉय करे हो, ओला कमेंट में जरूर बताहू। बहुत सारा प्यारा प्यारा कमेंट करहू, लाइक करहू और शेयर कर दूहू। और चैनल में पहली बार हो तो सब्सक्राइब कर लूहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।